ललितपुर उपमहानगरपालिका ललित कला व कलाकारपिनिगु छगू नगर। बाहा, बही, चिबाहा, देगः, ल्वहंहिति, ल्याकु आदि थेंज्याःगु ललित कलाया बेजोड नमुनाया नगरी खः। थज्याःगु कलाकारपिनिगु कलाकारिता, शिल्पकारपिनिगु शिल्पकला एवं कालिगरपिनिगु कालिगरीयात जगेर्ना यायेगु ज्याया निंतिं जीर्णोद्धार, पुनर्निर्माण व निर्माणया निंतिं छम्ह व्यक्तित्वया तःधंगु ल्हाः दु। वय्कः खः यशोधर महाविहार बुबाहाया अष्टराज बज्राचार्यया जहान हेरामाया बज्राचार्यया क्वखं माहिला काय् जुयाः जन्म जुयादीम्ह बुद्धिराज बज्राचार्य। बुद्धिराज बज्राचार्यया जन्म विक्रम सम्वत 1993 भाद्र कृष्ण अष्टमी, रोहिणी नक्षत्र, हर्षण योग, आइतबाः अर्थात् इस्वी सम्वत 1936 अगस्ट महिनाय् जूगु खः। बुद्धिराज बज्राचार्य कृष्ण अष्टमीया दिनय् जन्म जूगु कारणं यानाः वय्कःया कृष्णराज धकाः नं नामकरण जूगु खः। जंक्व तकं जुइ धुंकूम्ह बुद्धिराज बज्राचार्यं थःगु परिवारया बारे थथे कनादिल। जिगु जन्म थन यशोधर महाविहार बुबालय् जन्म जूगु खः। जिगु कुलवंश बज्राचार्य खः। अले जिमि बा नाम अष्टराज बज्राचार्य, जिमि मांया नां खः हेरामाया बज्राचार्य। अन वया जिगु दाजुकिजा जम्मा जि दाजु छम्ह दु, किजा छम्ह दु, किजा ला न्हापा हे मन्त वः। अले दाजु छम्ह किजा जिमि दाजुकिजा निम्ह जक दु खः, ततापिं निम्ह खः, ततापिं निम्ह नं मदयावन। तःकःम्ह दाजु नं मदयावन, भतपिं सुं हे मदयावन। आः थौंकन्हय् जि हे छम्ह जक बाकी दनि धायेमाल। 2018 साल वडा नम्बर 16 नकबैल न्याखाचौक धाइ। न्याखाचौकय् च्वंम्ह चैतराज शाक्यया म्ह्याय् मिमाया बज्राचार्य जितः ब्याहा यानाब्यूगु खः। मस्त जम्मा न्याम्ह दु। न्याम्ह मध्ये दक्वसिबय् तःकःम्ह म्ह्याय् खः। व म्ह्याय् 8-9 महिना बाद मन्त। अले मदये धुंकाः अले हानं लिपत हानं काय् बुल वीरराज बज्राचार्य। व धुंकाः हानं म्ह्याय् बुल जिया। व धुंकाः बबिता धाख्वाः, धाख्वाःयात विकास धाख्वाःयात बियातःगु धाख्वाः जुल। आः व नं 45 वर्ष उमेरय् मदयावन। अले हानं छगू मेम्ह हानं काय् छम्ह बुल, वया नां खः राकेश राज बज्राचार्य। अन छम्ह म्ह्याय् हानं बुल जि, डाक्टर, थौंकन्हय् डाक्टर व सुनिता बज्राचार्य राजभण्डारीयात बियाच्वंगु, राजभण्डारी नाय् बुल। हाल दुपिं प्यम्ह मध्ये, प्यम्ह मध्ये अले आः स्वम्ह जक दनि, छम्ह मदयावन। अले तःकःम्ह बबिता धाख्वाःयापाखें काय् छम्ह म्ह्याय् छम्ह दु खः, काय् नं मदयावन, व हे पीरं जिमि म्ह्याय् नं मदयावन। आः छम्ह बबिता धाख्वाःयापाखें म्ह्याय् छम्ह दनि, व हे विशेषता धाख्वाः। आः वया हानं चिधिकःम्ह म्ह्याय् सुनिता राजभण्डारीपाखें वया काय्‌पिं निम्ह दु, व हाल छम्ह नं दये। बुद्धिराज बज्राचार्यया प्रारम्भिक शिक्षा यलया बालविनोद विद्याश्रमय् सुरु जुल। उगु स्कुलय् न्यागू तगिं तक ब्वनाः लिपा लगनख्यःया नमुना मछिन्द्र माध्यमिक विद्यालयय् छुं दँ ब्वनाः येँया दरबार हाई स्कुलय् भर्ना जुयाः उगु हे स्कुलं विक्रम सम्वत 2020 सालय् एसएलसी उत्तीर्ण यानादिल। अनं लिपा आइएया पढाइ न्ह्याकेगु झ्वलय् पाटन कलेजय् ब्वनादिल। लिपा पारिवारिक कारणं यानाः भारत वनेमाःगुलिं आइएया अन्तिम परीक्षा बी मफयाः पढाइ उलि हे क्वचाय्के माल। वय्कलं मचाबलय्निसें अर्थात् 11 दँ दुबलय्निसें हे विक्रम सम्वत 2004 सालय् यशोधर ज्ञानमाला भजन खलकय् च्वनाः ज्ञानमाला हालाः निरन्तर थःगु प्रतिभा न्ह्यब्वयादिल। 50 दँ तक सेवा याःगुलिं वय्कःयात उगु खलकं 2054 सालय् अभिनन्दन यात। वय्कःया सः कोइलिया थें बांलाःगुलिं जनमानसय् कोइलिया नामं प्रख्यात जुयादीगु खः। बुद्धिराज ला न्हापांनिसें त्यो म्ये हालिगु सानो इन्ट्रेस्ट, सब हालिगु बांलाः, वया नां कोइली धकाः तयातःगु खः। सः चाहिँ तसकं बांलाः, तसकं म्याःगु सः। अय्‌जुया हिसि दु हालिगु मला, अय्‌जुया म्ये नं उतिकं बांलाक हालिगु जुया नां हे कोइली तःगु जुल। झीसं उखे नं स्वया, थुखे नं स्वया, बुद्धयात मखंक। आखिरय् थ्व मनय् च्वंम्ह खंक धाःसा भगवान बुद्ध थन दुने दु। गनं वने म्वाः। वया आधारय् दय्कातःगु थ्व म्ये का। कहाँ रे जाबो? मनको भित्र चियाइ हेरे, मनको भित्र चियाइ हेरे, यहाँ पो रहेछ बुद्ध। यहाँ पूर्व हेरी, पश्चिम हेरी, उत्तर दक्षिण सारा हेरे, पूर्व हेरी, पश्चिम हेरे, पूर्व हेरी, पश्चिम हेरे, उत्तर दक्षिण सारा हेरी, नदी नाला वन पाखा, ओ, नदी नाला वन पाखा, जहाँ पनि छैन बुद्ध, मनको भित्र चियाइ हेरे, मनको भित्र चियाइ हेरे, यहाँ पो रहेछ बुद्ध। यहाँ हेरे, वहाँ हेरे, कहाँ रहेछ बुद्ध। 2005 साल, 2005 साल धाःबलय् 67 वर्ष न्ह्यः जिं थ्व ज्ञानमाला हालेगु दिवस सुरु याना। जिमि गुरु कान्छा बुद्ध बज्राचार्यं जितः ज्ञानमाला भजन स्यनाबिज्याःगु खः। तर आः ज्ञानमालाय् ला यक्व दु, सं सं म्ये म्ये तुं दसां, म्ये दसां तबि नं तसकं यःगु म्ये जितः थ्व ज्ञानी धकाः तसकं जितः यःगु दु नि ना। व जिं न्ह्याथाय् नं भजनय् थ्व म्ये नं जिं हाला वयाच्वना। ज्ञानी पासापिं, जगतय् छाय् अभिमान, त्वःति गरज गुमान। ज्ञानी पासापिं, अनित्य थ्व जगतय् छाय् अभिमान, त्वःति गरज गुमान। व ज्ञानमालाया हाला म्ये हालेगु सिलसिलाय् वयाः 2005 सालंनिसें 2011 साल तक जि प्याखनय् नं च्वना। खः प्याखं। न्हापा सिनेमा दु मखु, टिभी दु मखु, छुं दु मखु। खतय् वनाः चच्चछि प्याखं वइगु। हला? व खः प्याखनय् च्वनागु बखतय् जिं उ टाइमय् 6 सालय् देशया प्रधानमन्त्री, राणा प्रधानमन्त्री मोहन शमशेर जंगबहादुर राणा। वय्कःपिन्सं छगू जिगु डान्स स्वयेगु लागि जिमिगु प्याखंयात निमन्त्रण यात गन सिंहदरबारय्। आः सिंहदरबारय् गु झन्डा ब्वय्कातःगु दु खः। व झन्डा ब्वय्कातःगु ल्यूनेपट्टि छगू चोक दु, सिमा निम्ह दु, आःतक नं दनि। जिं व सिमा क्वय् च्वनाः जिं तमलाया तालय्, 32 तालय् जिं डान्स याना। गु डान्स मोहन शमशेर वया परिवारपिन्सं बरन्डाय् च्वनाः स्वयाच्वंगु जुयाच्वन। अले जिं डान्स याये सिधय् साथै जितः मोहन शमशेरं सःतल तले। जि वनाः सरकारयात दर्शन याना। अले जितः ब्वलय् ल्हातिं थ्यंक यानाः स्याबास, स्याबास धकाः धाल। छं बांलाक छं डान्स याना क्यं, जिं तसकं ल्हाः फ्व धकाः धाल। ल्हाः फ्वया। अले जुजुं थ्यंक कयाः जितः ल्हातिइ तयाबिल दां। डबल डबल उजारं च्वं उ टाइमय्। अले जि कुने वयाः ल्याखना स्वयेबलय् 25 तक दां दु। 2012 सालय् अशोक सिनेमा हल उद्घाटन जुल। गुलि सालय्? 12 सालय्। अले दकलय् न्हापां फिल्म क्यं छु मयूर पंख। अले अशोक हलय् गुलि नं फिल्म वइगु खः, व फिल्म जिं स्वः वनीगु। छगू हे फिल्म मत्वःता जि। अले जितः छगू इच्छा छु वल, आः जि नं हिरो जुइ। बम्बईलय् वनाः ट्रेनिङ कयाः जि नं फिल्मय् भर्ना जुइ धकाः जिं बम्बईयात चिचिया कारोबार यानागु बखतय् इमिसं मन्जुर याना हल का, छन्त जिमिसं ल्यये धुन। आः छ भारतया पुनाय् वनाः छं 6 महिना ट्रेनिङ काः वनेमाल। व ट्रेनिङ पास यानाः वल धाःसा छन्त फिल्मय् तयेगु धकाः किसिमं जितः जवाफ वल। जि तसकं होसियार जुल, खुसी जुया। अले जिमि मांपिं बापिन्त जिं धया, बा मां, आः जि बम्बईलय् वने, पुना वने त्यना। छाय्? आः जि फिल्मय् हिरो जुयाः पिहां वये। अय्‌जूगुलिं जि ट्रेनिङ काः वने त्यना धाःबलय् जिमि मां बापिन्सं जितः मछ्वः, मतू। अले मछ्वःसेंलि अले आः थ्वयात गय् यानाः प्रतिबन्ध याये? प्रतिबन्ध तयेमाल नि, लाकेमाल नि। नसा त्वानं बम्बईलय् वनाबिल कि बर्बाद जुइ धकाः धया। अले जितः ब्याहा याये सुरु याना। 18 सालय् जितः ब्याहा यानाबिल। ब्याहा यानाबीसेंलि जि प्रतिबन्ध, जिं ट्रेनिङ काः वनेगु सवाल हे मन्त। अन 19 सालं जिं व्यापार सुरु याना। अन 20 सालय्, 20-21 सालय् जिगु पसल विस्तार याना यंकाः जिं रंगरोगन हार्डवेयरया, अले यलय् गनं नं प्लाइवुड न्यायेगु मदु। प्लाइवुड भेनिस्टरया न्याये मदु, काठमाडौं वनाः न्याये वनेमाः। अले दकलय् न्हापां जिं भेनिस्टर पसल तये थन 11मालय्। 1 स्क्वायर फिटय् 40 पैसा। वाम समर्थक जुयाः वय्कलं 2017 साल सिबें न्ह्यः राजनीतिक क्षेत्रय् पलाः न्ह्याकादिल। थ्व हे पार्टीपाखें 2027 सालय् जूगु स्थानीय चुनावय् त्याकाः ललितपुर वडा नम्बर 17 आःया वडा नम्बर 18 या वडा अध्यक्ष जुयाः जनताया न्ह्यःने राजनीतिक नेता जुयादिल। थ्व हे झ्वलय् वय्कलं सुपथ मूल्य पसः, घरेलु उद्यमीपिन्त रोजगारीया व्यवस्था, स्थानीय जनताया लालपुर्जा कायेगु नापं उगु इलय् चेगुंगु मुद्दायात छिनोफानो यानाः वडायात मुद्दामुक्त वडा घोषणा यायेत सफल जुयादिल। वय्कलं वडा कार्यालयलय् व्यवस्थित रूपं समीक्षालय तयार यानाः थः वये न्ह्यः व लिपा याःगु ज्याया विवरण चार्ट ब्वयादिल। उगु ज्याया प्रशंसा यानाः तत्कालीन प्रधान न्यायाधीश, प्रधानमन्त्री लगायत स्वर्गीय राजकुमार धीरेन्द्र बुबाहालय् झायाः समीक्षालयया निरीक्षण यानादिल। थथे हे बुद्धिराज बज्राचार्यया कार्यकौशलताया प्रशंसाया रूपय् तत्कालीन स्वर्गीय राजा वीरेन्द्रं विक्रम सम्वत 2032 सालय् गोर्खा दक्षिण बाहु चौथौं नं विभूषित यानादिल। वडा नगर पञ्चायत अध्यक्ष त यक्व याः। अब टोलय् च्वंपिं, अब छेँ जक दु, छु प्रमाण मरु, निसाफ मरु। अले टोलय् च्वंपिन्त लालपुर्जा दु, अड्डा हया, लालपुर्जा व्यवस्था यानातःगु दु। न्हापा थ्व तःधि मरु, तः मरुबलय् तः दय्कल। अले लः ली माल, पाइप जडान याये लः बिल। आः भुइँसार सहायक ज्या याये थन अफिस तये हल, लालपुर्जा वितरण जुल, यक्व सं का। बुद्धिराज बज्राचार्य झी थ्व ललितपुर यो यल देय्‌यो चाहिँ तसकं संस्कृति, परम्परा, अले झीगु चाहिँ नि देगः, गुथि, बाहा बहियो चाहिँ संरक्षण, संवर्धन र विकास यायेगु निंतिं वय्कलं तसकं बांलाःगु ज्या न्ह्याकादीगु दु। उकिया निंतिं हे झी बुद्धिराज बज्राचार्यजुयात तसकं हे तःधंगु नागरिक अभिनन्दन यायेत्यंगु खः। थःगु ज्यां यानाः ख्याति कमय् यानादीम्ह बुद्धिराज बज्राचार्य विक्रम सम्वत 2032 सालय् तत्कालीन ललितपुर नगर पञ्चायतया प्रधान पञ्च पदय् निर्वाचित जुयादिल। अथे हे विक्रम सम्वत 2038 व 2043 सालया चुनावय् नं वय्कः विजयी जुयादिल। नेपालय् बहुदलीय प्रजातन्त्र हाकनं बहाली जुइ धुंकाः वय्कः राजसभाया नं सदस्य जुयादिल। वयां लिपा विक्रम सम्वत 2054 सालय् ललितपुर उपमहानगरपालिकाया प्रमुख अथवा मेयर पदय् च्वनादिल। अनं लिपा हाकनं छकः 2059 सालय् नगर प्रमुख पदय् मनोनीत जुयादिल। विक्रम सम्वत 2061 सालय् राजनैतिक परिस्थितिया कारणं यानाः बाध्यतावश थःगु नगर प्रमुख पदं स्वैच्छिक राजीनामा बियादिल। देश व समाजया निंतिं थःगु जीवन समर्पित यानादीम्ह बुद्धिराज बज्राचार्य विक्रम सम्वत 2061 सालय् तत्कालीन राजा ज्ञानेन्द्र शाहया अध्यक्षताय् गठन जूगु मन्त्रीमण्डलय् संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री पदय् मनोनीत जुयादिल। वय्कलं झीगु देय् व ललितपुर नगर विकासया निंतिं आपालं ज्या यानादीगु ज्वलन्त उदाहरण थथे दु। नगरपालिकाया प्रधान पञ्चनिसें मेयर तक जुइबलय् दक्वसिबें छगू उपलब्धि धकाः धइगु नगरपालिका थःगु छेँ धइगु हे मरु। सुकुम्बासी मंगलबजारय् थ्वत्रो छेँ च्वनाच्वंगु। दक्वसिबें तःधंगु उपलब्धि धइगु थ्व थाय्‌यात कयाः थ्व बिल्डिङ गु दय्कूगु खः, व हे तःधंगु उपलब्धि। उ टाइमय् प्राइम मिनिस्टर मरिचमान सिंह, वइत हयाः थन शिलान्यास याकाः अले थ्व बिल्डिङ दय्केगु ज्या सुरु जुल। थ्व बिल्डिङ चाइनिजतय्त ठेकां दय्के ब्यूगु। इमिसं नं ध्यबा लबः मनसे इन्डियन थ्व चाइनिज एम्बेसडरलिसे खँ ल्हानाः नेपाल व चीनया प्रतीक रूपय्, सहयोग रूपय् 2 करोड 32 लाख खर्च यानाः ठेका बियाः थ्व बिल्डिङ दय्के ब्यूगु। नेपाल अधिराज्यय् 1 नम्बर बिल्डिङ थ्व हे नगरपालिकाया भवनय्। हला, अन थ्व जक मखु, थ्व जग्गात। थ्व 8 रोपनी 9 आना 2 पैसा जग्गा एक्वायर यानाः जिं कयाबिया 33 सालं। अब थें तुं जावलाखेलय् च्वंगु थ्व वीरेन्द्रया गु शालिक दु खः, व स्ट्याचु नं जिगु हे अध्यक्षताय् गठन जूगु खः। जावलाखेल क्षेत्र वातावरण सुधार समिति दय्काः जावलाखेलंनिसें लगनखेल तक व सडक तब्या यानाः, व स्ट्याचु तयाः, अन ललित मण्डपया व भोट जात्रा क्यनेगु, व फुक्क जिगु हे पालय् व जिं दय्काबिया। बागमती पुलय् स्वागतद्वार व नं 59 सालय् व नं दय्काः व जिं दय्काबिया। आः थ्व अक्षेश्वर महाविहार 1500 वर्ष पुलांगु विहार खः, 1500 वर्ष पुलांगु, लिच्छवि कालय्। अले 2036 सालसम्म थ्व थाय् पब्लिक टोयलेट, पब्लिक टोयलेट थन थ्व एरियापिं मनूत फुक्कसिया दिसा पिसाब याइगु थाय् थ्व हे थाय्। 2036 साल जन्म ति टाइमय् जुजु किजा चाःहिउ वल, जिके न्यन, थ्व बिहार गय् जुयाच्वन, थ्व इतिहास त वइत कना। थ्व बिहार दय्के माल, गय् यानाः दय्केगु ला, थुगुसी नं सहयोग दत धाःसा जिपिं दय्केत तयार। अले थुके डिजाइन एस्टिमेट दु कि मदु धकाः जिके न्यन। जिके ला एस्टिमेट नं मदु, डिजाइन नं मदु। थथे च्यान्हु जि छगू छेँय् वये, छगू छेँ गन गावलय् धकाः धया। छं डिजाइन एस्टिमेट गुलि लगे, लागत लगे जुइ दय्का ति धकाः जितः हुकुम जुल। वया अनुसार थन इमर्जेन्सी मिटिङ तयाः इन्जिनियर डिपार्टमेन्ट कमिटी दय्काः थुके डिजाइन याना। उ टाइमय् 7 लाख चानचुन जक खर्च यानाः दय्केगु बिचाः यानाः जिमिसं एस्टिमेट डिजाइन याना। अले वया च्यान्हु दुखुन्हु राजा किजा जिथाय् छेँय् वल। जिं थ्व लःल्हानाबिया। जिमिसं नं याना मज्यू, छिमिसं नं ग्वाहालि यायेमाः धकाः जितः धाल। जिं धया, 1,50,000 जिमिसं चन्दा तये। बाकी सरकारं लिका धकाः धाःसा, त गो हेड धकाः आदेश जुल। अन वनाः स्थानीय विकास मन्त्रालयया सहयोग, अले आः बरु व्यापक बजेट तःधं यानाः दय्केगु बिचाः वल। अले थ्व फुक्कसिनं मेचीदेखि महाकाली तक व शिलापत्र तयादीगु दु। शिलापत्र सुनां सुनां चन्दा बिल धकाः धयागु। दक्वसिनं सहयोग कयाः, अले थुइत भति तःधं यानाः झीसं थ्व डिजाइन यानाः थ्व बिहार तयार यानागु खः। आः 36 सालंनिसें 47 सालं तुं थ्व ज्या पूवन। 8 वर्ष लगे जुल। छाय्धाःसा ध्यबा मदु, चन्दा उठे याः, चन्दा उठे यानाः ध्यबा दत कि हानं ज्या यात, हानं ध्यबा फुत, हानं चन्दा उठे याना, अय् यानाः थ्व बिहार दय्कूगु खः। 2004 सालय् बाल विनोद विद्याश्रम धुगु स्कुल खः। थ्व स्कुल न्हापा थन हे, आः न्हापा छेँ ला मखु थ्व, हला। थ्व छेँ, थन थ्व हे स्कुलय् जि ब्वनागु। बुबालं अन नःतोलय् सरे जुल, नःतोलं अन इखालुखु सरे जुल, इखालुखुं अग्निशाला सरे जुल, अग्निशाला बाद चाहिँ नि पूर्णचन्द्र सफलय् सरे जुल। अले अनं बाद थ्व थासय् वयाः थ्व मिस्तय् ओपन टोयलेट जुयाच्वंगु थाय्, अले थाय् मन्त, अले जितः धाल, अले थ्व थाय् बाल विनोद स्कुल दय्केत लःल्हानाबिया। अले ध्यबा मदु, उ टाइमय् 60,000 दां स्कुलके ध्यबा दु, 60,000 दां खर्च यानाः थुके जग दय्केत तया। अन 36 सालय् जनमत उठ्गु टाइमय् वःबलय् धीरेन्द्र सरकार चाःहिउ वःगु टाइमय् वइत या थ्व स्कुल दय्केबलय् धकाः क्यना। थाय् स्वयावन, थाय् स्वयावं गो हेड धकाः धाल। अले स्थानीय विकास मन्त्रालयं सहयोग, सहयोग, थ्व अवस्था तक थ्यन धकाः धायेमाल। अले लिपा लास्ट जि मेयर जुयाच्वंगु टाइमय् थ्व धर्मन्त सहयोग राउन्ड टेबल दु। थ्व उ छगू लाइन हानं दय्कादिल। ललितपुर नगर क्षेत्रय् लँय् मतया व्यवस्था। नेपाल भ्रमण वर्ष 1998 या लसताय् ललित महोत्सवया आयोजना, पुच्वःया इबही थुर व तेता थुर अर्थात् अशोक स्तूपया मर्मत लगायत लोककीर्ति महाविहार, महाबौद्ध मन्दिर, ज्येष्ठवर्ण महाविहार, क्वन्ति बही, न्हाय्कं बही, मीननाथ पाटी, सरस्वती ननी मन्दिर, बसुच्व विहार, गुजिबाहा, भिन्द्यःबाहाया दिगि, इबहीया न्ह्यःनेया लागा, दौबाहा जक मखु, सानेपाया इन्द्रायणी मन्दिर, वडा नम्बर 7, 11 व 21 या भीमसेन मन्दिर, सातदोबाटोया शिव मन्दिर, पिंछेँ व गुइत्वाःया गणेश मन्दिर, हौगलया नारायण मन्दिर, खपिंछेँया आकाश भैरव मन्दिर, हःखाया नासः द्यःछेँ, दुपाटीया सिद्धिलक्ष्मी मन्दिर, पुखू, सतः, पूर्णचण्डीया पार्क, च्यासःया चःपा, झ्यालचा आदिया निर्माण, जीर्णोद्धार व मर्मत ज्या नं वय्कलं यानादीगु खः। गांगामय् थीथी विहारया निर्माण, बौद्ध विहार संघया स्थापना, ओकुबाहा, महाबौद्ध नाप थीथी विहार मर्मत सम्भार, यलया मेयर जुयाच्वंगु इलय् स्वर्गीय राजा वीरेन्द्रया अनुमति कयाः यलया सम्पदा व कला संरक्षण ज्या न्ह्याकेत विदेशी पर्यटकपिन्के शुल्क उठे यायेगु ज्या यानादिल। धार्मिक व सामाजिक ज्याया निंतिं समर्पित जुयादीम्ह वय्कः थः छुं नं सरकारी पदय् मदये धुंकाः नं सुंक च्वनामदी। जब नगरपालिका नं मन्त, मन्त्री नं मन्त, छुं हे मन्त, परिवर्तन वःसा चेन्ज जुइ स्वाभाविक हे जुल। अय्‌सा जि धाःसा सुंक च्वनेगु बानी मदु का जि। मचांनिसें छगू ज्या याना वयाच्वनेगु नातां याना। आः अय् मखु, 22 वडा बीगु पासा सर्कल दक्व सःता थन छेँ। जिं सःता आः झी छु याये? आः झी छु याये धकाः जिं प्रश्न यानागु बखतय् जितः पासापिन्सं छु धाल? आः जिमि नेता धाःसां छ हे, बुरा धाःसां छ हे खः, छं गय् गय् धाल, अय् अय् याये धकाः जितः पासापिन्सं बिचाः बिल। छगू थज्याःगु संस्था दय्केनु, गु संस्था कि ललितपुर विकासया लागि छगू समाज दय्केनु। गु समाजं झीगु यलया कला, संस्कृति, परम्परा अलावा ललितपुर नगरयात गय् यानाः विकास यानाः न्ह्यःने यंकेगु। व छु भिजन? थन विभिन्न प्रब्लमत दु, लःया प्रब्लम, धःया प्रब्लम, फोहोरया प्रब्लम, थुइत गय् यानाः समाधान यानाः वनेगु धइगु जिगु विचार वल, जिगु मनय् दु, दिमागय् बसेंलि। अले जिं सुरु यात, हानं च्यान्हु बाद पासापिं मुना। का, आः छिमिसं जितः अधिकार बिल, आः जिगु अधिकार न्यनेगु खः ला? हानं छिमिसं सहयोग याःगु खःसा जिं यायेगु। का, जिं आः मखु, झी न्हापांनिसें नगरपालिकाय् च्वनाबलय् निसें छपु छधी जुयाः नगर विकासया लागि समाज ज्या याना वयाच्वना। आः नं लिपते नं झीसं थ्व ज्या याना वनेगु। अय्‌जूगुलिं जिं छगू सुझाव प्रस्ताव, ललितपुर विकासको लागि समाज, यल विकासया लागि छगू समाज दय्केगु। मन्जुर दु ला? फुक्कसिनं एक सय सर्वसम्मति मन्जुर। अले जिगु हे अध्यक्षताय् नौजवानया कार्य समिति गठन जुल। 63 सालंनिसें 62 साल तक 2 वर्ष लगे जुल। थ्व संस्था दय्केगु लागि उके विधानत दय्के माल, नियमत दय्के माल, सदस्यत माल, हानं ध्यबा माल, गन कयाः हयेगु ध्यबा? ध्यबा मदु धकाः जिं छगू चान्हय् न्ह्यः मवः, न्ह्यः मवःबलय् थ्व जिगु अप्वः यानाः प्लान दय्के फुगु चान्हय् का। थ्व दिमागं ज्या याये फुगु न्हिनय् वयादिल चान्हय्। अले जिं छु बिचाः याना, आः जिगु संस्था चले यायेत वर्षयात जितः 2 लाख दां खर्च माः। आः 2 लाख दां गन कया? प्रब्लम जितः थ्व पिहां वल। अले जिं छु, आः मखु 40 जना मेम्बर दय्केगु। व मेम्बरतय्‌के 5-5 हजार रुपियाँ दां सदस्य फी कायेगु। वर्षय् 5-5000 कायेबलय् 40 जनात 2 लाख दां दये दत। 56 जना मनूतय्‌सं 15-15 हजार दां ज्वनाः थ्व संस्थाया मेम्बर काः वल। 3 वर्षया छकलं सदस्य फी। जितः 8-9 लाख दां वल। छम्ह मनूतय्‌सं 8-9 लाख दां वल, खुसी जुइ स्वाभाविक। अले जिमिसं संस्थाया नामय् बैंकय् छगू बचत तया, हला। आः थौं तक नं व ब्याजं चले याना वयाच्वना। अले थ्व योजना दय्‌काः थय्‌क हिसाब यानाः 3 करोड 26 लाख दां जितः माल। आः गन कया हयेगु? जिं इन्डियायात निसें जिं अनुरोध याना, भारत सरकारयात अनुरोध, भारतीय एम्बेसीयात अनुरोध याना। अले इमिसं जिगु विषय लङ टाइम नगरया प्रमुख जुयाः याना वयाच्वंम्ह जिगु इमानदारिता थ्व फुक्क खनाः इमिसं, जिमिसं छन्त ग्वाहालि याये धकाः जितः वचन बिल। व हे वचन अनुसार योजना भारतीय दूतावास छ्वयाबिया। भारतीय दूतावासं नं वइत, दूतावासं नं दिल्ली छ्वल। दिल्ली नं पास जुया वया न्हापाया योजना, 3 करोड 26 लाख रुपियाँ जितः प्राप्त जुल। उकिं च्यागू योजनात जिं ज्या याना। आः हानं, आः दोस्रो फेज धकाः उकिं नं च्यागू योजना दय्‌का। व च्यागू योजना मध्यय् आः उखुन्हु खोकनाय् नं महामहिम भारतीय राजदूत हयाः वइत शिलान्यास याका। उखुन्हु भिंछेवालय् नं शिलान्यास याका। हला। अले थुकिया लागि जितः माःगु 4 करोड 73 लाख दां माः। व नं भारत सरकारं जितः ग्वाहालि यानाः सहयोग यानाः आः सेकेन्ड फेजया ज्या सुरु याना। बुद्धिराज बज्राचार्य ललितपुर विकासको लागि समाजया अध्यक्ष नापनापं न्यय्‌गू सिबें अप्वः धार्मिक व सामाजिक संघ संस्थाय् कार्यरत जुयावयादीगु दु। थ्व हे झ्वलय् वय्‌कलं चित्रकला व मूर्तिकलाया तालिमया व्यवस्था, चित्रकला व मूर्तिकलाया प्रदर्शन नापं थीथी ज्याझ्वः नं न्ह्याकावयादीगु दु। वय्‌कलं ललितपुर उपमहानगरपालिकापाखें बुद्ध जयन्तीया लागि, मतया व्यवस्थापन समितिया लागि, नेपाल बौद्ध परियत्ति शिक्षाया लागि, बौद्ध हाजिरी जवाफ प्रतियोगिताया लागि नं दँय्‌दसं आर्थिक ग्वाहालि नापं अक्षय कोष अनुदान नं उपलब्ध याकादिल। बुद्धिराज बज्राचार्यं थः ललितपुर उपमहानगरपालिकाया प्रमुख अथवा मेयरया पदय् च्वनादीबलय् भारत, चीन, जापान लगायत थीथी देय्‌पाखें फोहोर मैला व्यवस्थापन व नगर विकासया निंतिं करोडौं तकाया अनुदान नं प्राप्त यानादीगु दु। बुद्धिराज बज्राचार्यं सामाजिक, राजनैतिक व धार्मिक क्षेत्रय् यानादीगु प्रशंसनीय कार्यया कदर स्वरूप राष्ट्र व अन्तर्राष्ट्रिय जगतपाखें प्राप्त यानादीगु थीथी मान सम्मान पदवीत थथे दु। विक्रम सम्वत 2031 सालय् शुभ राज्याभिषेक पदक, 2032 सालय् गोर्खा दक्षिण बाहु चौथो, 2043 सालय् सेवा पदक, 2044 सालय् सार्क पदक, 2046 सालय् त्रिशक्ति पट्ट, बेलायती महारानी एलिजाबेथपाखें रोयल भिक्टोरिया पदक, स्पेनया राजा हुवान कार्लोसपाखें इजाबेला क्यारोलिया दोस्रो पदक, रजत महोत्सव पदक, सुप्रबल गोर्खा दक्षिण बाहु त्रिशक्ति पट्ट विशेष सेवा पदक, दैवी प्रकोप पदक, वीरेन्द्र ऐश्वर्य सेवा पदक, 2060 सालय् विश्व हिन्दू महासंघपाखें ओम विश्व हिन्दू सेवा रत्न नाप थीथी प्रमाणपत्र, हनापौ, सुभाय्‌पौ, कदरपत्र, अभिनन्दन पत्र, प्रशंसा पत्र, लुमन्ति पौ, भिन्तुना पौ यानाः 85गू पौपाखें वय्‌कः सम्मानित जुयादी धुंकूगु दु। झीगु शरीर छु दु धकाः अनित्य थ्व संसारय् नित्य धइगु छुं हे मदु। मनू जन्म जुल कि छन्हु वने मानि। मनू जन्म जुइसाथं मृत्यु नं नापनापं वयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झीसं मखु छाय् ज्या यायेगु? धर्म नं याये माःगु, कर्म नं याये माःगु, हला। अय्‌जूगुलिं जिं थ्व लाइन कयाः थौं तक थ्व ज्या याना वयाच्वना। आः गुलि तक म्वाइ जिं धाये फु मखु, तर म्वानाच्वंतले त थ्व सेवा जिगुपाखें जारी जुयादी, छिकपिन्त जानकारी बियाच्वना। थथे वय्‌कःया धापू कथं समाजया निंतिं छुं याये फत धाःसा जक झीगु जीवन सार्थक जुइ। अनित्य थ्व।